ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो नारायणाय। नारायणीयं दशकं 6 श्लोका 4। त्वत् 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 ब्रह्मरन्ध्रपदं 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 त्वद्ब्रह्मरन्ध्रपदं त्वद्ब्रह्मरन्ध्रपदं त्वद्ब्रह्मरन्ध्रपदम्। ईश्वर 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 विश्वकन्द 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 त्वद्ब्रह्मरन्ध्रपदमीश्वर विश्वकन्द त्वद्ब्रह्मरन्ध्रपदमीश्वर विश्वकन्द त्वद्ब्रह्मरन्ध्रपदमीश्वर विश्वकन्द। छन्दांसि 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 केशव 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 छन्दांसि केशव छन्दांसि केशव छन्दांसि केशव। घनाः तव घनाः तव घनाः तव घनास्तव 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 केशपाशाः केशपाशाः केशपाशाः। छन्दांसि केशव छन्दांसि केशव छन्दांसि केशव। घनास्तव केशपाशाः घनास्तव केशपाशाः घनास्तव केशपाशाः। त्वद्ब्रह्मरन्ध्रपदमीश्वर विश्वकन्द त्वद्ब्रह्मरन्ध्रपदमीश्वर विश्वकन्द त्वद्ब्रह्मरन्ध्रपदमीश्वर विश्वकन्द। छन्दांसि केशव घनास्तव केशपाशाः छन्दांसि केशव घनास्तव केशपाशाः छन्दांसि केशव घनास्तव केशपाशाः। त्वद्ब्रह्मरन्ध्रपदमीश्वर विश्वकन्द छन्दांसि केशव घनास्तव केशपाशाः त्वद्ब्रह्मरन्ध्रपदमीश्वर विश्वकन्द छन्दांसि केशव घनास्तव केशपाशाः त्वद्ब्रह्मरन्ध्रपदमीश्वर विश्वकन्द छन्दांसि केशव घनास्तव केशपाशाः। उल्लासि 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 चिल्लियुगलं चिल्लियुगलं चिल्लियुगलं। उल्लासि चिल्लियुगलं उल्लासि चिल्लियुगलं उल्लासि चिल्लियुगलं। द्रुहिणस्य गेहं द्रुहिणस्य गेहं द्रुहिणस्य गेहम्। उल्लासि चिल्लियुगलं द्रुहिणस्य गेहम् उल्लासि चिल्लियुगलं द्रुहिणस्य गेहम् उल्लासि चिल्लियुगलं द्रुहिणस्य गेहम्। पक्ष्माणि पक्ष्माणि पक्ष्माणि। रात्रिदिवसौ रात्रिदिवसौ रात्रिदिवसौ। सविता च नेत्रे सविता च नेत्रे सविता च नेत्रे। पक्ष्माणि रात्रिदिवसौ पक्ष्माणि रात्रिदिवसौ पक्ष्माणि रात्रिदिवसौ। सविता च नेत्रै सविता च नेत्रै सविता च नेत्रै। उल्लासचिल्लियुगलं द्रुहिणस्य गेहम् उल्लासचिल्लियुगलं द्रुहिणस्य गेहम् उल्लासि चिल्लियुगलं द्रुहिणस्य गेहम्। पक्ष्माणि रात्रिदिवसौ सविता च नेत्रै पक्ष्माणि रात्रिदिवसौ सविता च नेत्रै पक्ष्माणि रात्रिदिवसौ सविता च नेत्रै। उल्लासचिल्लियुगलं द्रुहिणस्य गेहम् पक्ष्माणि रात्रिदिवसौ सविता च नेत्रै उल्लासचिल्लियुगलं द्रुहिणस्य गेहम् पक्ष्माणि रात्रिदिवसौ सविता च नेत्रै उल्लासि चिल्लियुगलं द्रुहिणस्य गेहम् पक्ष्माणि रात्रिदिवसौ
सविता च नेत्रे त्वद्ब्रह्मरन्ध्रपदम् ईश्वर विश्वकन्द छन्दांसि केशव घनास्तव केशपाशाः त्वद्ब्रह्मरन्ध्रपदम् ईश्वर विश्वकन्द छन्दांसि केशव घनास्तव केशपाशाः त्वद्ब्रह्मरन्ध्रपदम् ईश्वर विश्वकन्द छन्दांसि केशव घनास्तव केशपाशाः उल्लासि चिल्लियुगलं द्रुहिणस्य गेहं पक्ष्माणि रात्रिदिवसौ सविता च नेत्रे उल्लासि चिल्लियुगलं द्रुहिणस्य गेहं पक्ष्माणि रात्रिदिवसौ सविता च नेत्रै उल्लासि चिल्लियुगलं द्रुहिणस्य गेहं पक्ष्माणि रात्रिदिवसौ सविता च नेत्रै त्वद्ब्रह्मरन्ध्रपदम् ईश्वर विश्वकन्द छन्दांसि केशव घनास्तव केशपाशाः उल्लासि चिल्लियुगलं द्रुहिणस्य गेहं पक्ष्माणि रात्रिदिवसौ सविता च नेत्रै त्वद्ब्रह्मरन्ध्रपदम् ईश्वर विश्वकन्द छन्दांसि केशव घनास्तव केशपाशाः उल्लासि चिल्लियुगलं द्रुहिणस्य गेहं पक्ष्माणि रात्रिदिवसौ सविता च नेत्रै त्वद्ब्रह्मरन्ध्रपदम् ईश्वर विश्वकन्द छन्दांसि केशव घनास्तव केशपाशाः उल्लासि चिल्लियुगलं द्रुहिणस्य गेहं पक्ष्माणि रात्रिदिवसौ सविता च नेत्रै त्वद्ब्रह्मरन्ध्रपदम् ईश्वर विश्वकन्द छन्दांसि केशव घनास्तव केशपाशाः उल्लासि चिल्लियुगलं द्रुहिणस्य गेहं पक्ष्माणि रात्रिदिवसौ सविता च नेत्रै त्वद्ब्रह्मरन्ध्रपदम् ईश्वर विश्वकन्द छन्दांसि केशव घनास्तव केशपाशाः उल्लासि चिल्लियुगलं द्रुहिणस्य गेहं पक्ष्माणि रात्रिदिवसौ सविता च नेत्रै त्वद्ब्रह्मरन्ध्रपदम् ईश्वर विश्वकन्द छन्दांसि केशव घनास्तव केशपाशाः उल्लासि चिल्लियुगलं द्रुहिणस्य गेहं पक्ष्माणि रात्रिदिवसौ सविता च नेत्रै